जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, फिर से एक नया वीडियो में स्वागत करत हूँ। तो संगवारी हो, बहुत दिन के बाद ब्लॉग बनात हूँ, ब्लॉग ही नहीं बनाए रहूँ हूँ। अब ये देख, एमेर के देख, खाना खाए बर बैठे रहिस हे, तेन उठे घलोक नहीं है, एमेर बैठे छे। तो देखो संगवारी हो, अब ये दे हमर घर के लइका मन ह, ये दे खेलत हे, मस्ती करत हे। अउ ये दे पीहू रानी नहा के आ गे, ओढ़े हे एकदम। त संगवारी हो, पता है, ए पीहू ह ना मोर एकदम डबलिंग करथे। मैं वीडियो बनाथों ना, त संगवारी हो, संगवारी हो करके ना डबलिंग करवात हे ना। मोबाइल ला धर लेथे अउ बोलथे, "ले पीहू बोल, ले तो बोल।" नहीं। अभी नहीं बोलो कहाथे संगवारी हो, बोल ना, काबर बोल ना, कि ये कैसे बोलथे तेरे ना, बोल ना, मजा आही। ले ना, मोर तो डबलिंग करथस, ले बोल, कैसे बोलथस? अभी पता है संगवारी हो, ए नहा के आहे ना, तो बेचारी ठंडा मारत हे, तेखर सेती कुछ भी नहीं बोलत, लेकिन ना मोर डबलिंग करथे एकदम। मोर चाची है ऐसे बोलथे, वैसे बोलथे कि ना मोबाइल ला धर लेथे अउ वीडियो बनाथे। बड़े बाढ़ के सिखोए लगही कि वीडियो कैसे बनाथे, ब्लॉगिंग कैसे करथे, तेला सिखोए भी नहीं लगे भाई, ये तो खुद बना लेथे। ले ना, करके दिखा ना प्राची। ले ना एक बार। ओ नहीं बोलो कहाथे संगवारी हो। देख काव्या हा, काव्या काय खात हस? ओ दे रोटी खात हे। देख तो काव्या। काय रोटी हरे तेन बता। ये काय रोटी है? ये काय रोटी है? आ तो, आ तो, है ना? ये देखो संगवारी हो, ये मन मस्ती बहुत ज्यादा करथे। पहिन ना हो गड़ी। एती दिखा, एती। ए देख। ए संगवारी हो, ये है ना, बासी रोटी हरे, बासी रोटी। देख। बासी रोटी? काय रोटी हरे काव्या? काय रोटी है? ओ देख संगवारी हो, काव्या भी बासी रोटी हरे कि कहाथे ओ दे। भाई मन दोनों झिन धर ले हे रोटी ला, भाई बहिनी। अउ ओ दे डंठल धरे हे, हा दे बड़े जी। आज हमर घर धनिया बोआ गे। अउ ये दे संगवारी हो, हमर घर ये धनिया बोए दीदी हा, लेकिन घना हो गए हे। शुरू शुरू में एको कन जागत नहीं रहिस हे करके ना, अउ छीतो हो किथे, तन पूरा एकदम जागिस एक साथ, पूरा घना हो गए हे। धनिया बो देथे, हाँ। धनिया। का हरे काव्या? धनिया। धनिया हरे कहाथे संगवारी हो, ये दे। का फूल हे, कमेंट करके बताहू तो तुमन ह का फूल हरे। अउ हा दे गेंदा फूल भी हे, संगवारी हो, गेंदा फूल भी हे। ओखर अभी फूले नहीं हे, ओखर पेड़ हावे अभी। अउ ये दे आमा पेड़ हे, ये दे आमा फरही ना संगवारी हो, त इही मेर हमन ह आमा खाएंगे। अउ काव्या मन ला देखो संगवारी हो, कैसे मस्ती करत हे। त देखो संगवारी हो, काव्या ह कामे बैठे हे। कामे बैठे हस काव्या? दादा मुड़ी में बैठो किथे संगवारी हो, काकर मुड़ी में बैठे हस? ए, पापा के मुड़ी में बैठो किथे। आहा दे संगवारी हो, काव्या काला धरे हे? आहा डंडा धरे हो, का कोन ला मारबे ओमे? कोन ला मारबे? गैया ला मारहूं कहाथे संगवारी हो, काव्या हे दे डंडा ल धरे हे। ए दे ओकर पापा ओत बैठे हे। आम ला छत्तीसगढ़ी में का बोलथे? अउ का बोलथे आम ला? अउ का बोलथे? संगवारी मन बताही कमेंट करके, का का बोलथे तेला। अउ दे रोटी ल धरे हे मन हा, रोटी खाहूं, खाहूं, खाहूं कहाथे। संगवारी हो, हमन हा राजनांदगांव से फिर भिलाई आ गेन। हमन मन के वही चलत हे अभी, उती उती आना जाना। त फिर से ट्रांसफर हो गे संगवारी हो यहाँ भिलाई में, काबर कि ओमन तो खुद तीने महीना नहीं, 4 महीना के लिए बोले रहिस संगवारी हो, लेकिन 3 महीना में पूरा ट्रांसफर ही कर दिस। त फिर आ गेन हमन हा भिलाई। तेखर वजह से ना संगवारी हो मैं ब्लॉग नहीं बना पात रहे हूँ ज़्यादातर, अउ अभी ये पता नहीं बना पाहूँ कि नहीं बना पावत हे। अउ ये दे, एमन हा मस्ती में है अभी, काव्या अउ इसके पापा जी। तब ये तो रोटी ल खात हे संगवारी हो, देखो एकदम कैसे महसूस होत हे तोला यहाँ काम में जाथस त? काम में जाथों त काम करे जैसा लगथे मोला। काम करे सही लगथे किथे संगवारी हो। यहाँ अभी के दिन हो हे, 8 दिन हो गए, एक हफ्ता हो गए हे यहाँ आए। पहली तो इहिंचे करत रहो ना। पहली यहाँ से जात रहिस हे, पूरा भिलाई से जात रहिस हे, अउ फिर से वो भिलाई जाए लगत हे। अब ये राजनांदगांव में तो वो जात रहिस हे काम में संगवारी हो, कम से कम 3 महीना गिस हे, तहन फिर यहाँ आ गे हन। अब यहाँ आए के बाद ये दे ब्लॉग भी नहीं बन पात रहिस हे, त आज सोचे हूँ बहुत दिन हो गए ब्लॉग नहीं बनाहूँ करके, त ब्लॉग बनाहूँ संगवारी हो, छोटे से ब्लॉग बना देथों करके। त ये दे बनात हूँ संगवारी हो। अउ देखो यहाँ के नज़ारा कैसे, पूरा घरेच घर दिखथे संगवारी हो एती बर। अउ पेड़ मन हा देखो कतना पेड़ेच पेड़ हे, पीपर पेड़ हे, फिर एती बर बरगद पेड़ हे। अरे संगवारी हो, अच्छा से नहीं दिखाथे, लेकिन है, देखो ये दे, बहुत ज्यादा पेड़ पेड़ है। अउ घर मन अभी नया नया बनत हे संगवारी हो, अभी बनाए नहीं है, सब बनात हे ये दे। अभी पक्की पक्की बनत हे सब, वो अभी कच्ची रहिस हे, ऐसी कच्ची रहिस हे, तेला पक्की बनात हे सब ये दे आसपास में। ए देखो संगवारी हो, कतना पेड़ हवे एती बर, बहुत ज्यादा। एदे पीपर पेड़ हरे, अउ एदे हा लीम पेड़ हरे, अउ ए लीम पेड़ ह ना संगवारी हो, घर अंदर हवे। देख, बीच में चारों मुड़ा पूरा घर हवे, रूम अंदर हे कहिथे संगवारी हो, लीम के झाड़ पेड़ ह। त एदे बड़े जिन हे, लेकिन पेड़ बड़े जिन हो गे हे, एकदम छोटे से रहिस कहिथे संगवारी हो, अब बहुत बड़े हो गे हे। त एदे पीपर पेड़ भी बहुत बड़े हे। अउ एती बर भी पूरा घर उर बनत हे अउ पेड़ उड़ भी हे, हा दे। बहुत ही संगवारी हो एदे। हमर तुलसी चौरा भी हे, जय भगवान।